श्री वरद गणेश कवचम। श्री गणेशाय नमः। श्री भैरव उवाच। महादेवी गणेशस्य वरदस्य महात्मनः कवचं ते प्रवक्ष्यामि वज्रपञ्जरकाभिधम्। अस्य श्री महागणपति वज्रपञ्जर कवचस्य श्री भैरव ऋषिः गायत्रयं छन्दः श्री महागणपतिर्देवता गं बीजं ह्रीं शक्तिः कुरकुरकीलकं वज्रविद्यादिसिद्ध्यर्थे महागणपति वज्रपञ्जर कवच पाठे विनियोगः। ध्यानं विघ्नेशं विश्ववन्दं सुविपुलयशं लोकर्छाप्रदक्षं साक्षात् सर्वापदासु प्रशमन सुमतिं पार्वती प्राणसूनुं। प्रायः सर्वासुरेन्द्रैः शशुरमुनिगणैः साधकैः पूज्यमानं कारुण्येनान्तरामितभयशमनं विघ्नराजं नमामि। ॐ श्रीं ह्रीं शिरः पातु महागणपतिः प्रभु विनायको ललाटं मे विघ्नराजो भ्रुवो मम। पातु नेत्रे गणाध्यक्षो नासिकां मे गजाननः श्रुतिमेवतु हेरम्बो गण्डो मोदकासनः। द्विमातरो मुखं पातु चादरो पात्वरिन्दमम् दन्तां ममैकदन्तो व्याध वक्रतुण्डो वतादृशाम्। गाङ्गेयो मे गलं पातु स्कन्धो सिंहासनोऽवतु। विघ्नान्तको भुजौ पातु हस्तो मूषकवाहनः। ऊरु ममावतान्नित्यं देव स्त्रीपुरघातनः। हृदयं मे कुमारो व्यञ्जयन्तः पार्श्वयुग्मकम्। प्रद्युम्नो मे वतात पृष्ठं नाभिं शङ्करनन्दनः। कटिं नन्दिगणः पातु शिश्नं वीरोश्वरोऽवतु। मेढ्रे मेवते सौभाग्यो भृङ्गिरीटी च गुह्यकम्। विराटको वतादुरु जानु मे पुष्पदन्तकः। जङ्घे मम विकर्तो व्याध गुल्पावन्त्य गणोऽवतु। पादौ चित्तगणः पातु पादादो लोहितोऽवतु। पादपृष्ठं सुन्दरो व्याध नूपुराढ्यो वपुर्ममम्। विचारो जठरं पातु भूतानि चोगरूपकः। शिरसः पादपर्यन्तं वपुः सुप्तगणोऽवतु। पदादिमूर्धपर्यन्तं वपुः पातु विनर्तकः। विस्मारितं तु यत् स्थानं गणेशस्ततः सदावतु। पूर्वे माहीं करालो व्याधग्रेये विकरालकः। दक्षिणे पातु शृङ्गारो नैऋत्येरुभैरवः। पश्चिमे मा महाकालो वायोकालाग्निभैरवः। उत्तरे मा सितायाशु व्याधेशान्यां सितात्मकः। प्रभाते शतपत्रो व्यात सहस्रारस्तु मध्यमे। दन्तमाला दिनान्ते व्यान्निशि पात्रं सदावतु। कलशो मा निशीथे व्यान्निशान्ते परशुस्तथा। सर्वत्र सर्वदा पातु शङ्खयुग्मं च मद्रपुः। ॐ ॐ राजकुले हा हों रणभये। ह्रीं ह्रीं कुद्युते वतात। श्रीं श्रीं शत्रुगृहे शशौं जलभये। क्लीं क्लीं वनान्ते वतु।
ग्लौं ग्लूं ग्लैं लंगु शत्वभीतुषी महाव्याधार्तिषु ग्लौं गंगौ नित्यं यच्च पिशाच भूतफणिष ग्लौं गं गणेशोऽवतु इतिदं कवचं गुह्यं सर्वतन्त्रेषु गोपितं वज्रपञ्जरनामानं गणेशस्य महात्मनः अङ्गभूतं मनुमयं सर्वाचारैकसाधनं विनानेन नासिद्धिदः स्यात् पूजस्य जपस्य च तस्मात् तु कवचं पुण्यं पठेद्वा धारयेत् सदा तत्सिद्धि धर्म महादेवी करस्था पारलौकिकी ययं कामयते कामं ततं प्राप्नोति पाठतः अर्धरात्रे पठे नित्यं सर्वाभीष्टफलं लभेत। ॐ श्रीं ह्रीं शिरः पातु महागणपतिः प्रभु विनायको ललाटं मे विघ्नराजो भ्रुवो मम पातु नेत्रे गणाध्यक्षो नासिकां मे गजाननः श्रुतिमेवतु हेरम्बो गण्डो मोदकासनः द्विमातरो मुखं पातु चादरो पात्वरिन्दमं दन्तां ममैकदन्तो व्याध वक्रतुण्डो वतादृशाम् गाङ्गेयो मे गलं पातु इसकन्धौ सिंहासनोऽवतु विघ्नान्तको भुजौ पातु हस्तौ मूषकवाहनः ऊरु ममावतान्नित्यं देव स्त्रीपुरघातनः हृदयं मे कुमारो व्यञ्जयन्तः पार्श्वयुग्मकम् प्रद्युम्नो मे वतात पृष्ठं नाभिं शङ्करनन्दनः कटिं नन्दिगणः पातु शिशनं वीरोश्वरोऽवतु मेढ्रे मेवते सौभाग्यो भृङ्गिरीटी च गुह्यकं विराटको वतादुरु जानु मे पुष्पदन्तकः जङ्घे मम विकर्तो व्याध गुल्पावन्त्य गणोऽवतु पादौ चित्तगणः पातु पादादो लोहितोऽवतु पादपृष्ठं सुन्दरो व्याध नूपुराढ्यो वपुर्ममं विचारो जठरं पातु भूतानि चोगरूपकः शिरसः पादपर्यन्तं वपुः सुप्तगणोऽवतु पदादिमूर्धपर्यन्तं वपुः पातु विनर्तकः विस्मारितं तु यत् स्थानं गणेशस्ततत्सदावतु पूर्वे माहीं करालो व्याधग्रेये विकरालकः दक्षिणे पातु शृङ्गारो नैऋत्येरुभैरवः पश्चिमे मा महाकालो वायो कालाग्निभैरवः उत्तरे मा सितायास्यु व्याधेशान्यां सितात्मकः प्रभाते शतपत्रो व्यात सहस्रारस्तु मध्यमे दन्तमाला दिनान्ते व्यान्निशि पात्रं सदावतु कलशो मा निशीथे व्यान्निशान्ते परशुस्तथा सर्वत्र सर्वदा पातु शङ्खयुग्मं च मद्रपुः। ॐ ॐ राजकुले हा हों रणभये ह्रीं ह्रीं कुद्युते वतात श्रीं श्रीं सत्तुगृहे शशौं जलभये क्लीं क्लीं वनान्ते वतु ग्लौं ग्लूं ग्लैं लङ्गु शत्वभीतुषी महाव्याधार्तिषु ग्लौं गङ्गौ नित्यं यच्च पिशाच भूतफणिष ग्लौं गं गणेशोऽवतु इतिदं कवचं गुह्यं
सर्वतन्त्रेषु गोपितं वज्रपञ्जरनामानं गणेशस्य महात्मनः अङ्गभूतं मनुमयं सर्वाचारैकसाधनं विनानेन नासिद्धिदः स्यात् पूजस्य जपस्य च तस्मात् तु कवचं पुण्यं पठेद्वाधारयेत् सदा तत्सिद्ध धर्म महादेवी करस्था पारलौकिकी ययं कामयते कामं ततं प्राप्नोति पाठतः अर्धरात्रे पठे नित्यं सर्वाभीष्ट फलं लभेत। ओम श्रीं ह्रीं शिरः पातु महागणपति प्रभु विनायको ललाटं मे विघ्नराजो भ्रुवो मम पातु नेत्रे गणाध्यक्षो नासिकां मे गजाननः श्रुतिमेवतु हेरम्बो गण्डो मोदकासनः द्विमातरो मुखं पातु चादरो पात्वरिन्दमं दन्तां ममैकदन्तो व्याध वक्रतुण्डो वतादृशाम् गाङ्गेयो मे गलं पातु स्कन्धो सिंहासनोऽवतु विघ्नान्तको भुजौ पातु हस्तो मूषकवाहनः ऊरु ममाव तानित्यं देव स्त्रीपुरघातनः हृदयं मे कुमारो व्यञ्जयन्तः पार्श्वयुग्मकं प्रद्युम्नो मे वतात पृष्ठं नाभिं शङ्करनन्दनः कटिं नन्दिगणः पातु शिशुनं वीरोश्वरोऽवतु मेढ्रे मेवते सौभाग्यो भृङ्गिरीटी च गुह्यकं विराटको वतादुरु जानु मे पुष्पदन्तकः जङ्घे मम विकर्तो व्याध गुल्पावन्त्य गणोऽवतु पादौ चित्तगणः पातु पादादो लोहितोऽवतु पादपृष्ठं सुन्दरो व्याध नूपुराढ्यो वपुर्ममं विचारो जठरं पातु भूतानि चोगरूपकः शिरसः पादपर्यन्तं वपुः सुप्तगणोऽवतु पदादिमूर्धपर्यन्तं वपुः पातु विनर्तकः विस्मारितं तु यत् स्थानं गणेशस्ततः सदावतु पूर्वे माहीं करालो व्याधग्रेये विकरालकः दक्षिणे पातु शृङ्गारो नैऋत्येरुभैरवः पश्चिमे मा महाकालो वायो कालाग्निभैरवः उत्तरे मा सितायाशु व्याधेशान्यां सितात्मकः प्रभाते शतपत्रो व्यात सहस्रारस्तु मध्यमे दन्तमाला दिनान्ते व्यान्निशि पात्रं सदावतु कलशो मानिशीथे व्यान्निशान्ते परशुस्तथा सर्वत्र सर्वदा पातु शङ्खयुग्मं च मद्रपुः ॐ ॐ राजकुले हा हों रणभये ह्रीं ह्रीं कुद्युते वतात श्रीं श्रीं सत्तुगृहे शशौं जलभये क्लीं क्लीं वनान्ते वतु ग्लौं ग्लूं ग्लैं लङ्गु शत्रुभीतुषी महाव्याधार्तिषु ग्लौं गङ्गौ नित्यं यच्च पिशाच भूतफणिष ग्लौंगं गणेशोऽवतु इतिदं कवचं गुह्यं सर्वतन्त्रेषु गोपितं वज्रपञ्जरनामानं गणेशस्य महात्मनः अङ्गभूतं मनुमयं सर्वाचारैकसाधनं विनानेन नासिद्धिदः स्यात् पूजस्य जपस्य च तस्मात् तु कवचं पुण्यं
पठेद्वाधारयेत सदा तत्सिद्ध धर्म महादेवी करस्था पारलौकिकी ययम कामयते कामम ततम प्राप्नोति पाठतः अर्धरात्रे पठे नित्यम सर्वाभीष्ट फलम लभेत इति गुह्यम सुकवचम महागणपते प्रियम सर्वसिद्धिमयम दिव्यम गोपयेत परमेश्वरी इति श्री रुद्रयामले तंत्रे श्रीदेवी रहस्ये महागणपति कवचम समाप्तम्।